फिर से एगो आदिवासी चार श्रमिक के घर बनाई कर कारण काम से निलंबित करे कर धमकी दिलाई बगान प्रबंधक को। घटना के मालबाजार प्रखंड कर गुरजंग झोड़ा चाय बगान कर आरोप आहे कि एगो परिवार कर ही दुई जन आदिवासी चार श्रमिक के काम से बैठाई देवल जाहे। श्रमिक मन कहलाई कि हमरे आपन जमीन में घर बनात रहली, जेकर में 3-4 पीढ़ी से रहते आवत ही, सेहे कारण से बगान मैनेजमेंट बटले बिना कोनो नोटिस कर काम से बैठाइल जाहे। एहे विषय के लेके चार श्रमिक शांति क्रिकेटा और सुनीता उरांव को आज माल एसडीओ, बीडीओ और डीएलसी मालबाजार में एगो लिखित ज्ञापन सौंपलाई। जोहार, मैं एगो आदिवासी भाई। मोर नाम है सुनील उरांव, मोर मिसेस है शांति क्रिकेटा उरांव, मोर भाभी है सुनीता उरांव, मोर दादा है मिठुन उरांव। मैं गुरजंग जोड़ा के निवासी है। मोर भाभी का मोर मिसेस कर बागान काम है, बागान के टी वर्कर है के। मोर माँ और बाबा रिटायर होल तो मोर मिसेस और मोर भाभी के देवल गल, तो देवल गल तो भाभी के काम 4 साल हुआ थे और मिसेस के काम 1 साल लखे हुआ थे। बीते 8 तारीख से मोके मैनेजमेंट काम बैठाई दे, बड़ा साहब चौकीदार भेज के कह दिलक जे तुम काम बैठ जाओ। कारण मोके पता ना, आस्ते आस्ते पता चल कारण जे गांव में सुने का जे मुई घर बना तो कही के मोर बाबा घर बनाते रिटायर पैसा से, तो घर के चलते मोके नोटिस दे। तो नोटिस कहते सिर्फ मुँह से, लेटर कुछ नहीं दे। तोर में नोटिस आई नोटिस आई कहते, आज तक मोर में नोटिस नहीं आया। ये मैं आदिवासी होके किसान करत है कि और कोई देखी करते तो पूछे चल मोर मिसेस और मैं पूछे गेलो बड़ा साहब से, तो मोके कहते तो बाहर निकल। मिसेस के कोनो पते ना का बात में बात में बड़ा साहब ऐसा हो के बात करे जो मोर मिसेस बात करे नहीं सकी। जितना आदिवासी हो कि कई काम के अत्याचार होते हैं ना का, इसके लिए मैं एलसी ऑफिस में लेटर दिलो, बीडीओ में लेटर दिलो, एसडीओ में लेटर दिलो। मैं इसके लिए मैं थोड़े हेल्प मांगो था सरकारी डिपार्टमेंट से, और मोके एगो आदिवासी हो, मैं आदिवासी क्षेत्र में रहो ना एगो बगनिया हो, तो मोके थोड़े हेल्प करो। ये विशेष साइज में 3 जगह में लेटर देख ला लो। बगान में किकर किकर काम मोर मिसेस करा है, मोर भाभी करा है, शांति क्रिकेटा मोर वाइफ और मोर भाभी के नाम है सुनीता उरांव। अमी के साहब काम से बैठाई दी है, पिछले 8 अक्टूबर से बैठाई दी है, तो ओकर लगे न चिट्ठी दे रहा है। कोनो तो कारण हो सके कि बैठा है काले बैठा है। हाँ कारण हुए, हम घर बना थी से ले ना काले पता नहीं क्या बिना नोटिस कर बैठाई दी है। और मैनेजर बाद में कोनो कहलक कि का कारण है कि नहीं खे ऐसा टाइप के कोनो नहीं, कोनो नहीं के खाली एक बार हम बागान जाई रही तो कहलक जे तुम बैठ जावा के घूर के आली और बैठ गेली। छोटा साहब जाए कहला कि हमन के एलडी ऑफिस जावा, एलडी ऑफिस में जाए के तुम पर बात हुई कुछ कहला हमी के कहलक भी और तुम के नौकरी डिसमिस हो गई। तो कोनो लिखित में कोनो चीज़ दे है तो इनके कोनो नहीं दी है, आज तक नोटिस भी नहीं दी है।